बोले श्याम रामचंद्र भगवान की जय। जगत जननी सीता ठाकुरानी की जय। हनुमंत महाराज की जय। वैदेही सहितं सुरद्रुमतले हैमे महामण्डपे मध्ये पुष्पक आसने मणिमये वीरासने संस्थितम् अग्रे वाचयति प्रभञ्जनसुते तत्त्वं मुनीन्द्रैः परम् व्याख्यातं भरतादिभिः परिवृतं रामं भजे श्यामलम्। तुलसी रामायण बालकांड पंचम अध्याय। शिशुर रोदन अति प्रिय सन शुणी संभ्रमे आसिले धाई सकल तरुणी हरसे दासिए एणे एणे गले धाई पुरवासी गणे सुखे अति भोल होई पुत्र जन्म करने शुणी राजा दशरथ मणिले जे सने ब्रह्म हेला करगत परम प्रेमे हृदय हेला बेग भर पुलके कंटकमय हेला कले बर जानाम श्रवणे दुख दूरित नाशई मो गृहे विजये सते ब्रह्मांड गोसाई परम उत्साह भल होइत हूँ राजा जने डाकी बोइले बजाओ जय बाजा गुरु वशिष्ठ पासे पेशिले खबर द्विज गण सह ऋषि आसिले सत्वर अनुपम रूप शिशु देखिले नयने रूप राशि गुण वर्णी न हुए वचने नांदी मुख श्राद्ध करी आरंभिले जात कर्म कुड़ाचारे स्वर्ण धेनु वस्त्र रत्न आदि राजा देई तोषिले भूसुरे ध्वज पताका तोरणे पुरी गला छाई से शोभा कथारे केही कहि न पारई आकाश बरसे फूल सर्वे सुख भोल वेशभूषा पिंधि सर्वे करती गहल कनक कलश भरी मंगल थाली रे गीत गाई बामाकुल उभा राजद्वारे आरती करी करन्ति सर्वे निउछाड़ी बारंबार शिशु पदे लोटुथान्ति बाड़ी बंदी मागध गायक भाट सर्वे मिसी रघुपति गुण गाथा गान्ति प्रशंसी सर्वे सर्वस्व निजर करि देले दान जे पाए से नर खोई धन रत्न मान मृग मद
चंदन कुंकुम पिचकारी पड़ी सर्वराज पथ सुगंध विचरी गृहे गृहे चले बधाई आनंदे प्रकटे सुखर स्रोत जही तही देख हरसे उत्फुल्ल नर नारींकर चित्त कैकेयींक एक पुणी सुमित्रांक दुई सुभग सुंदर पुत्र उपजिले तही से सुख संपत्ति से समय से समाज वर्णि न पारिबे सरस्वती अहिराज एड़े शोभा दिशे पूरी देखी हुए प्रते प्रभु दर्शन लागी रात्रि आसे सते सूर्य देखी मने महा संदेह प्रवेशी प्रदोष पालटियो रही गोला निशी अगरु धूपरे पूरी दिशे अंधकार संध्या अरुणिमा परी उड़ई अबीर मंदिरर मणिराजी नक्षत्र प्रकारे रूप गृह कलश चंद्रमा शोभा धरे भुवनर वेद ध्वनि संध्या आगमने विहंग काकली भ्रम उपजाए मने ए कौतुक देखि रवि भूलिले सकल मासे पर्यन्ते तही होइले अचल मासे काल रवि रहिले प्रकाशी मर्म केहि न बुझिले रथ सह रवि रहिले अटकी निशा केन्हे हेब भाले ए रहस्य केहि तही जानी न पारिले दीनमणि विभुजस गाई चली गले महोत्सव देखी सुर मुनि नागगणे प्रशंसी चलती निज भाग्य जणे जणे मुहि मध्य मानव शरीर थिली तही परमानंदे बुलिली जही इच्छा तही सेही एका बुझिब ए चरित गहन जारे कृपा करिबे श्री राम भगवान जे जे विधि रे तही जाइथिले देखी वांछा पूर्ण करी राजा तोषिले निरेखी गजरथ तुरंग सुवर्ण धेनु मणि बसन भूषण दाने तोषिले मणि सकले संतुष्ट होई यथा विधि जही तही आसीसिले चिरजीवी चारि कुमरे हुअन्तु बोली सकले भासिले केते दिन हिमंते गला तो भूमिति जना नहिला के सोने हुए दिन राति नामकरणर अवसर जानी राजा मुनि ज्ञानी मंत्री विहिले दिव्य पूजा मुनिए कहिले तांको नामे नाही अंत आनंद सिंधु त्रिलोक ईश्वर अनंत सुखधाम राम ज्येष्ठ बालकर नाम अखिल लोक प्राणी जा आणिब विश्राम विश्वभरण पोषण क्षम जे कुमार भरत नाम तांकर त्रिभुवन सार जारे सुमरिले तुम्भ रिपु हेबे नाश नाम तार शत्रुघ्न सुण हे नरेश सकल ब्रह्मांड आधार शिशु रामंकर प्रिय भाई लक्षण रखणी लक्ष्मण ता नाम
বশিষ্ঠ কহিলে ধ্যায়ী হৃদয়ে বিচারি গুরু নাম চতুষ্টয় কহিলে চারি কুয়ে বেদ তত্ত্বময় মুনি জনঙ্ক এ ধর শিবঙ্ক সর্বস্ব তাঙ্ক বাଳ লীଳା ରସ ମଣ୍ଡିବ ଏ ବିଶ୍ୱ ବାଳ କାଳୁ ରାମେ ମଣି ନିଜ ପ୍ରଭୁ ସମ ଲକ୍ଷ୍ମଣ ରାମ ଚରଣେ କରୁଥାନ୍ତି ପ୍ରେମ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଭରତ ପ୍ରୀତି অতি মনোরম মনন্তি ভরতে সেহু নিজ গুরু সম শ্যাম গৌর সুন্দর যোড়ি দুই দিশে নিরেখন্তি জননীয়ে ছবি নির্নিমেষে চারিহে অটন্তি শিল রূপ গুণ ধাম তথাপি অধিক সুখ সাগর শ্রীরাম অনুগ্রহ শশী রূপে হৃদয় তাঙ্ক রাজে কিরণ মৃদু হাসে প্রকাশে সহজে কেবে লোক কোলে কেবে মাতা দোলারে বসাই বাপরে ধনরে বলি খেলান্তি ঝুলাই ব্যাপক নির্গুণ নিরঞ্জন ব্রহ্ম যে প্রভু অনাদি ওজ প্রেম ভক্তি বসু কৌশল্যার ক্রোড়ে ক্রীড়ন্তি সহজে আজ কোটিয়ে কন্দর্প সম শ্যামল শরীর নীলকঞ্জ গম্ভীর বারিদ দর্পহর চরণ পঙ্কজ দিশে অরুণ সুন্দর নখ শোভা কঞ্জ দଳେ মুকুতার হার পুলিশ ধ্বজ অঙ্কুশ রেখা পদ তোଳେ নুপুরর ধ্বনি শুনি মুনি মন তোଳେ কটিরে কিঙ্কিণী রেখা হৃদয় উদরে গভীর সে নাভি দেশ দৃশ্য নুহেবারে বিশাল ভুজ যুগলে ভরিছি ভূষণ কর কঞ্জ নখ জ্যোতি দিশে কি ঘটন উরে মণিহার তহি সুন্দর পদক বিপ্র পদ চিহ্ন তহি দিশে জক জক কম্বু কণ্ঠ চিবু কর শোভা নেত্র হরে আনন কন্দর্প শোভা হেলে চূর্ণ করে দুই দুই দশন অধর অরুণায়ে নাসার তিলক রেখা নেত্র ঝলসায়ে শুভগ শ্রবণ দুই সুচারু কপোল দরতি মধুর বাণী শুনি সর্বে ভোল চিক্কণ কুঞ্চিত কেশে গভা মনোহর জননীଙ୍କ করে সজ্জা দিশই সুন্দর রূপ শোভা বর্ণি ন পারিবে শ্রুতি শেষ স্বপনে যে দেখিছি সে বুঝিব রহস্য সর্বসুখ ধাম মায়ার অতীত জ্ঞান বচন অগম দম্পতিଙ୍କ স্নেহে বশ হই শিশু লীলা করন্তি শ্রীরাম জগতর আদি মূল কোশল নগরে নর নারী নেত্র রঞ্জিত বিহরন্তি ধীরে বিভু পদে প্রীতি
जार ताकू मिले गति विभु पदे विमुखर नाही मुक्ति जेउ माया जीव चराचर करे बस सभय से प्रभु पदे करई प्रकाश भ्रुकुटी बिलासे जार मोह जाए नाश से प्रभु को तेजी जीव हेब कारदास मन कर्म वचने चातुरी तेजी भाई भज राम पदे से जे सर्व सुखदाई एमंते शिशु विनोद करी रघुपति नगर जने दियंती अपूर्व सुमति कोले केबे काठे केबे बादलारे धररी न जननी तांकु झुलांती सादरे प्रेम मुग्ध माता निशिदिन भेद जानी न पारंती भोले सुत स्नेह बसु तांको बाल लीला गाउथांती अविरले दिने कौशल्या पुत्रे स्नापी शुद्ध नीरे बेश कई स्वायीण पलंक उपरे निज कुल इष्ट देव पूजा अर्थे सती स्नान सारी नैवेद्य सजाड़ी गुणपति आपे पाकशाली विजे कले शुद्ध मने तेणु फेरी देखंती तो नय देव स्थाने नैवेद्य भुंजई शिशु महा आनंदरे देखी भये गले सती मंदिर मध्यरे तही सोईछि कुमार पलंके जतने बारंबार दुई शिशु देखिले नयने कंपिला हृदय मन न होई स्थिर दुई शिशु दुई स्थाने एकई आकार हेला कि ममति भ्रम विचारिले मने किबा दैव माया एहा जानिबी केसने मातांक विकल जानी प्रभु नर हरि हसी देले दयामय हृदय दया करी जननी तो ही देखाइले हरि अद्भुत रूप खंड प्रति रमे रमे विराजे जहिरे कोटि सहस्र ब्रह्मांड अगणित रवि शशि ब्रह्मा महेश्वर बहुगिरी सरित कानन पारावार काल कर्म गुण ज्ञान स्वभाव पार देखिले जालोके सदा काले अगोचर देखिले सकल विध माया महाघर अति भये कर जोड़ी उभा सम्मुखर देखिले अविद्या जहा नचाए संसार भगति जे अविद्यार कुहुक मंतर पुलक उठिला तनु वाक्य न स्फुरई नयन मुदिले शिर चरणे लगाई मातांको देखिन भीत प्रभु धनुष पाणी शिशु रूप हेले पुणी रघुकुलमणि भये कौशल्या करी न पारिले स्तुति जगतर पिताए जे मणे मु संतति बहुमंते जननी रे बुझाइले हरि ए वार्ता गोपने माता रख यत्न करी बारंबार तहु कर जोड़ी माता कहंती विनय गिर आजु माया तब न कर सुमते मागे एते चक्रधर बहुविध कले प्रभु बालक चरित दास गणे दान करी आनंद बहुत किछि दिन अंते जहु बढ़िले कुमार चूड़ा कर्म विधि राजा सारिले सत्वर अतिशय मनोहर चरित पार करी विचरंती चारि भाई सुकुमार मन कर्म वचने जा अगोचर कांति
दशरथ प्रांगणे से प्रभु विहरती भोजने डाकती जेबे राजा स्नेह भरे न आसंती तेजी क्रीड़ा बाल समाजरे कौशल्या जानती डाकी तर तर होई दुमुकी दुमुकी प्रभु चलती पड़ाई बेदे नेति जेहु शिव न पांति जाअंत ताको धरिबाकु माता धांती केमंत धूली दूषरित होई आसंती दौड़ी कोळे धरंती नृपति अंगु धूली झाड़ी भजने चंचल चित्ते बेल उंडी एणे तेणे जांती धाई किड़ी कीड़ा मारी पड़ांती मुहरे दधि भात लगी थाई से बाण चरित अति सरल सुंदर बाणी वेद शेष शंभु गांती मुकर एथे जार मन न पसई भक्ति भरे विधि वंचित से जर ए पाप संसारे कुमारे दियंते पाद व्रत कर्म कले गुरु गृहे जाई सर्वे विद्या अभ्यासिले जहाँ निश्वास चारि वेद हुए जात से हरि पढ़ंती पाठ एजे विपरीत विद्या विनय सद्गुण शीलरे मंडित होई नर लीला करू थांती चारि भ्रात कर तले सोहे तीर धनु मनोहर रूप देखी मुग्ध हेबे विश्व चराचर जे मार्गे चलती चारि भाई संग मेले स्थगित होई जनता संगे संगे चले कोशल निवासी जेते नारी नर किबा वृद्ध किबा बाल प्राणरु अधिक मरंती सरवे श्रीराम करुणा स्थल बंधु सखा गणे संगे डाके घेनी जानती बने मृगयानी मंते नित्य विहरंती मृग मारी दशरथे देखांती संतोषे राम बाण हत मृग मुक्ति लभे शेषे अनुज सखांक संगे करंती भोजन पिता मातांक आदेश करंती पालन पुरलोक हित जेन्हे हेब ताहा करी वेद पुराण शुणंती नीति भाईचारी प्रातः उठी गुरुजने प्रणमंती नीति आज्ञान अभियान कार्ये बोलांती तिमती व्यापक कलो निह निर्गुण अजनाम रूपातीत भक्तंक हिते आचरंती सीना संसारे लोक चरित अनंतर कथा चारु शुण सुज्ञनर विश्वामित्र महामुनि ज्ञानी गणेशार विपिने आश्रम तांको जप यज्ञ जोग नीति आचरंती पुण्य श्लोक महाभाग मारीच सुबाहु नामे राक्षस जुगल यज्ञ शुणी उपद्रव घटांती प्रबल गाधी सुत मने तहु महाचिंता घेनी विचारिले हरि बिनु न मारिबे बेनी तेणु मुनिवर मने करंती विचार धरा भार हरिबाकु हरि अवतार एही अवसरे तांको पद दर्शन विनती करी आनिबि एथे भाई बेन ज्ञान विराग सकल गुणर आकर नयन भरी देखिबि तांक करिबर बहु भावी भावी अति तरतरे चढ़िले अयोध्यापुर सरजु सलिले स्नान सारी मुनि गले नृपदर
দ্বার মুনি আগমন শুনি অযোধ্যা নরেশ বিপ্রবণে ঘেনি মার্গে ভেটিলে তাপস দণ্ডবত করি নিজ আসনে বসাই চরণ পখালি বলে ধন্য হেলি মোহি ভোজনে সন্তোষী মুনি চারি সুতে আনি মুনিঙ্ক চরণে লোটা ইলে নরমণি রামে দেখি বাহু দুই প্রসারি তাপস পূর্ণ শশী দেখি জেহ্নে চকোর হরস নৃপতি কহিলে মুনি সবু তুম্ভ দয়া কি কারণে বিজে কল কহতে জি মায়া মুনি কহিলে অসুরে করিবি মুনাশ তেণু তব পাশে মাগে ভিক্ষায়ে বিশেষ লক্ষ্মণ সহিতে মতে দিও রামে বারে যজ্ঞ রক্ষা হেউ মোর নিশিচর মারে হরস অন্তরে দিও পুত্রে তব তেজি মোহ অভিমান ধর্ম যশ তব উপজীব এথু কুমারে হেব কল্যাণ অতি অপ্রিয় এ বাণী শুনি নরপতি হৃদয় কম্পই মৌলই মুখ জ্যোতি বৃদ্ধ কালে পাইছি মু কুমার এ চারি হে মুনি ভাসিল বাণী কিছু ন বিচারি ভূমি ধেনু ধন কোষ জামাগিব আল সর্বস্বদানি মুনি তেজি অভিমান দেহ প্রাণ ঠারু ভবে বড় কিছু নাহি তামাগিলে নিমিষকে প্রদানি বিমোহি এ চারি কুমরে মোর জীব অধিক রাম তো দেয় মোর মহর্ষি তিলক অতি কঠোর ঘোর সে নিশাচর জাতি পরম কিশোর মোর সুতে শিশুমতি ତାଙ୍କ ତୁଲେ କି ସମର କରିବେ ବାଳକ ରାଜାଙ୍କ ପ୍ରେମ ବିଲୋକି ଋଷି ହେଲେ ମୁକ ବଶିଷ୍ଠ ବୁଝାଇ ତହୁଁ ନାସିଲେ ସଂଶୟ ତହୁଁ ଦୁଇ ଭାଇ ଡାକି ଶିଖାଇଲେ ରାୟ ତୁମ୍ଭେ ଦୁଇ ଭାଇ ମୋର ପ୍ରାଣର ଈଶ୍ୱର ମାର୍ଗେ ଋଷିଙ୍କୁ ମଣିବ ପିତା ପରକାର বহু আশীর্বাদ করি সুত দুই
সমর্পিলে ঋষিবরে ঘরে যাই প্রভু জননীଙ୍କ পদ পরশি চলিলে ধীরে পুরুষ কেশরী বীর দুই ভাই মুনি মন ভয়হর চলন্তি দয়ালু অখিল ব্রহ্মাণ্ড হিত অর্থে মতি ধীর অরুণ নয়ন উরবাহু সুবিশাল নীল জলদ তোমাল সমানে শ্যামল কটিরে হইছি ভিড়া চারুপীত বাস হাতে ধনুষর শোভা করই বিকাশ শ্যাম গৌর সুন্দর দুই ভাই তোরা বিশ্বামিত্রଙ୍କୁ লাগନ୍ତି মহানিধি পরা মনে বিচারନ୍ତି এ যে পুরাণ পুরুষ মোর লাগি পিতা গৃহ তেজিরে লোকেশ মার্গে যাও তারকাକୁ দূরু দেখি ঋষি দেখাই দিয়ন্তে ক্রোধে ধাଇଁ ସେ ରାକ୍ଷସୀ ଏକ ବାଣ ମାରି ହରି ନେଲେ ତାର ପ୍ରାଣ ଦିନ ବୁଝି ନିଜ ପଦ ଦେଲେ ନାରାୟଣ ऋषि ତହୁ ଚିହ୍ନିଲେ ସୋନାଥେ ଭଲ କରି ବିଦ୍ୟାନିଧିଙ୍କୁ ଶିଖାନ୍ତି ବିଦ୍ୟା ପ୍ରାଣ ଭରି যে বিদ্যা গ্রহণে ক্ষুধা পিপাসা ন লাগে অতুলিত বল তেজ আসে দেহ ভাগে নিজর সকল আয়ুধ শ্রীরামে সমর্পি আশ্রমে আনি কন্দমূল ফল ভোজন নিমন্তে দেলে ভক্ত শিরোমণি রাতে কইলে শ্রীরাম মুনি অনাই যজ্ঞ বিধি কর আজি গত ভয় হই সর্বে ঋষি মুনি বসি যজ্ঞ আরম্ভিলে যজ্ঞ রক্ষা কার্যে রাম প্রহরী হইলে শুনি মারিচ রাক্ষস মুনি দ্রোহী দুষ্ট ধাইলা করিব বরি যজ্ঞ স্থল নষ্ট মাইলে শ্রীরাম তাকু অফল বাণ শহে যোজনে পড়িলা সাগর ডেইন পাবক সরে সুবাহু বধিলে শ্রীপতি লক্ষ্মণ নাসিলে রক্ষ সেনাଙ୍କୁ ତୋଡ଼ତି ଅସୁର ମାରି ତାପ ସେ କଲେ କ ନିର୍ଭୟ ଦେବମଣି ଗଣେ ମିଳି କଲେ ଜୟ ଜୟ ତହିଁ କିଛି ଦିନ ରହି ଦେବ ରଘୁପତି ବେଦ ପୁରାଣ ଶ୍ରବଣେ ବଢ଼ାଇଲେ ମତି ମୁନିଏ ବୋଇଲେ ପ୍ରଭୁ ଅପୂର୍ବ ଚରିତ জনকঙ্ক ধনু যজ্ঞ দেখিবা বিহিত তহু বিশ্বামিত্র সঙ্গে প্রভু দুই ভাই চলিলে ধনুষ যজ্ঞ দেখিবার পাই মার্গে দেখিলে আশ্রম অতি মনোহর খগ মৃগ জীবজন্তু নাহান্তি সেঠার শিলা এক দেখি রাম পচারিলে হসি বিশ্বামিত্র বখাণিলে রহস্য প্রকাশী পূর্ব শাপ ফলে গৌতম গৃহিণী ধরি পাষাণ শরীর চরণ কমল রজ ভিক্ষা করে কৃপা কর রঘু বীর
পবিত্র পদ পরশে শোক মোহ ভ্রম নাশে প্রকট সে তপ পুঞ্জ হইলা আগে দেখি রঘুকুল রবি ত্রিলোক পাবিনী ছবি কর জোড়ি উভা হই রহে আবেগে অতি প্রেম ভকতি ভরে পুলকেশরীর মুখ গিরণ স্ফুরে বড় ভাগ্যবতী সতী শ্রীরাম পদে ভকতি করিল টই নয়ন শ্রবই বারি তহু ধীর করি মতি চিহ্নিলা ব্রহ্মাণ্ডপতি লোভি তাঙ্ক কৃপা ভক্তি গৌতম নারী স্তুতি তহু বীরা জানি জয় রঘুকুল রবি কোদণ্ড পাণি মুজে অভাগিনী নারী তুম্ভে তো তাপহারি রাবণ মারি সংসারে শান্তি বিহিব রাজীব লোচন হরি ভব ভয় ত্রাণকারী ত্রাহি ত্রাহি শরণ যাউছি তব মুনি মতে দেলে এ সাপ ভোল হেলা দেখিলিয়ে অপূর্ব রূপ কাঙ্ক সাপ শিরে বহি দেখিলি মু ভাবগ্রাহী নয়ন ভরিয়ে রূপ শঙ্কর কাম্য এতে বর মাগে মোহি বুদ্ধি বৃত্তি মোর নাহি তব পদ কঞ্জ মজ্জু পরাগে সৌম্য মন ভৃঙ্গ মোহর নীতি অতি লোভে চির ভ্রম ত্রিলোকপতি যে পদ শ্রবি জাহ্নবী শিব শিরে খেলে দেবী যে পদ পঙ্কজ ধাতা পূজয়ী নীতি যে পদ লোভী মুক্তি সে পদের হুম ভক্তি এতে কহি পাদে পড়ি অহল্যা সতী বাঞ্ছা ভরি করুণা পাই
পাই সে যে দিন বন্ধু কারণ রহিত কৃপালু দয়া সাগর শঠ মন মোর সদা ভজ তারে তেজি ভব মায়া